अबे जीवतेपणेर माई पाच हवा छ आणि मरेर बाद सुद्धा पाच हवा ये शरीरेर माई छ। ई कार्य करेवाळो जीव छ। आदरणीय हमार सुखदेवजी महाराज, धनु महाराज, ज्ञानेश्वर महाराज, हमार श्रीचंद महाराज, हमारो आदरणीय रोहिदास जी महाराज, से महाराज मंडळी रातेन रात्रभर कंती भगवानेर नामदान कीदे। को नाम गया प्राणी, को नाम भूल गयो। अरे भा, कुणसे नामे सारू आये छा, कुणसे नामेन याद करेर छ, वो भगवानेर जाणीव करतानी तमने हमने लेर छ। हा, तो आत जे टाइमे पर आज नामदान करण केरे छा हम, जलमता विंटाळ, मृत्यू हा विंटाळ, सुंद कैसा झाला सांगा मज। जलमता विंटाळ, मृत्यू हा विंटाळ, सुंद झाला तो नामे विन। आज करतानी रात्रभरेर नामदान, अन दानेम दान श्रेष्ठ दान, नामदान, दानेम दान श्रेष्ठ दान, अन्नदान, दानेम दान श्रेष्ठ दान, पिसा दान। आप काई समजेर छ, ये आपण आपण समजतानी एक भजनेर वेळ छ, हमार सूचके सामुती वेळ आई छ। अतराच भजन बोलतानी मार कार्यक्रमेन म रजा लेवाळो छु। माऊली सेवालाल भगवान की जय। ज्वाला मुखी जगदंबा देवी की जय। संतेश्वर सिंह भगवान की जय। महामुनी ज्ञानेश्वर महाराज की जय। करतानी प्यारे भाइयों, जीवन एक अनमोल किमतेरो छ। काया सोने की, सोने की बार बार नहीं आने की। आयेवाळ वस्तु छेनी। तुका म्हणे चोरी केली, अन ज्याची होती त्यानं नेली ज्ञानू भिया। एक दन चोरी व्हेवाळच छे। ये देहेर माई चोरी व्हेवाळ छ। हा। पछ देह भाडेर छ। शाबास। घर एक भाडेर छ। भाडेर छ। अन वोर माई एक संत परमात्मा को, हा, की आज हर वात तमने मळ जाय। शाबास। घर मळिये, गाडी बंगला सारी वात मळ जाय, परंतु जेन बाप आणि याडी करतानी कछ जीवनेरे माई मळेनी। ई कदापि मळेवाळ छेई। हा। सात बेटारे कंती याडी चली गी, मांगो कतराई पिसा खर्च करो। रुपया ढग पाड दो आता मळेनी। मळेवाळ छ काई भिया? छेनी। करतानी मातृ देव पितृ भव। हा। आज येरे बिना कोणी मोटो जगेर माई छेई देव। देवा। आणि जगेर माई देव छेई करतानी। हा। एक नानक्या सो भजन कूछू भिया। अन आज तेरे सारू तम मन बला मेले छू, ओरच नामेती भगवानेन एक प्रार्थना करू छू। याडी दोन दोन बाराईचा। याडी दोन दूध बाराईचा। बाप मारो लाड करायचा। ज्ञानेश्वर भिया, वो दन सात बेटा रे याडी। कतरा? सात बेटा रे। तीन बेटी र। परंतु याडी, ओ माईती एक बेटा आहे कोनी करतानी बाटी कोनी खाती रे। तांडेर माई मारे एकांदी छोरा बेटो छ, बेटा वन आये द। वो दन वा तीनी भेने माईती एक भेन तुकारी मारी दी ज्ञानेश्वर भिया। हा। वो दनेर मारी याडीर कहाणी देखो, आठवण देखो, याच देह, याच डोळा, अन पहावे मुक्तीचा सोहळा। भक्तीचा सोहळा। की जेने करतानी चार खाणी, हा, चार वाणीरे माईती, ई भगवान परमात्मा तमने लारेर पुण्येर माईती मेलो छ, ई आठवण तमने हमने करेर छ करतानी। नवमी नारी। भीमराव दीपला जाधव, सरपंच साहेब फुलसिंग नगर, ये हमारे बापू समुती 51 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। कारण का जेन याडी करन केरेचा हम, हा। जेन बाप केरेचा रे, याडी काई किती तमार हमार सारू। वा। वदन भेनन तुकारी मारी बेटा, तारो भाई आयर छ फक्त एक बाटी खायेन मला। वदनेर तुकारी सांभळो याडीर मुंडेर, भेनेर मुंडेर। हा। मोबी वीरा रे। याडी बलावा घर रे। वकील वीरा रे। याडी बलावा घर रे। कुणसी याडीर आवाज सांभळेरो काने पर करतानी आज वरे माहिती जे हमारी याडी तुळसाबाई खूप भाग्यवान, भाग्यवंता घरी भजन कीर्तन। हा। आणि त्याचीच वाट पाहायला लागो। रघुनंदन। रघुनंदन। हा। वेळ लागी। आज जेन ज्ञानेश्वर महाराज केरेच भाग्यवंता घरी भजन पूजन। शाबास। आणि त्याची वाट पाय रघुनंदन ज्ञानेश्वर महाराज। ओ भगवान रूपी स्वरूपेर माई आताणी ओ कार्यक्रमेन हजर वेताणी कुणको मोक्ष पायनी पावच, फक्त भाव चावच। अरे ओ राज वेळे सारू नवमी नायारी। बाप अंतकाळेर वेळेप को, बेटा, आचे रिजो, भाई भाई आचे रिजो। हमार याडी जार वेळे पर की फक्त याडी आणि बापेर वाते पर लक्ष देतानी देखो, जे पोतीर माई छे चाऊ हमार याडी बापेर वातेर माई रे भिया। बेटा, जटाणी दरवाणी आची रिजो, तमार नणदेन भेने दाखल वगा लीजो, याडीर आत्मान चिर शांती मळे सोय रेवाळ छी। भगवान गोपाल कृष्ण के भगवद्गीतारे माई को, जैसे सुख दुःख आपल्या देही, तैसा सर्वाभूती या पायी, तरी तो ठायीच्या ठायी निवसी न पारथा। आज वो तीन बेटीन रसाळी दवाळी ये आठवण मत आय दीजो, वसो प्रेम दीजो, फोन लगाते रीजो, आपणे याडीर आत्मान शांती मळे सोय रेवाळ छेनी। मार भजनेती तो कोनी मळ, करतानी भेनेर ये विचार छ। अन वो टाइमे पर साती भाई जेन बलधारी दाखल छोड, फक्त भेनेन सांजानी प्रभाती बाई बाटी खालदी, तमार तबियत आच, अतरा जर बोललियो तरी भेनेन समाधानी भेजाय वाळ छ। पछ अशी कशी माया बिचारती। करतानी प्यारे भाई, जीवनेरे माईती जेन ई श्वासोश्वास प्राण निकळ जाय वाळो छ। तम हमसे एक दन गत आय वाळ छ। से अंगारेर माई बळे वाळा छा। लक्ष 84 फेरे फिर कर सुंदर नर्तन उपाया, दो दिन गए सटर बटर में फेर 84 आया। हाँ। बाबू, आज वोरे सारू जो कोण हमार ईश्वर सिंह बापू चलो गो, सेवालाल बापू चलो गो, रामराव बापू चलो गो, शिवचरण बापू चलो गो, कोण रेगो करन आपण रेवाळ छा। पण वंदुर कार्य पर भजन वेरे छ, वंदुर नामे पर सत्संग वेरी छ। हा। पण आपणे नामे कमीत कमी लोक एखादी तो वात करेन चाय भाई, ई तो कार्य करेन जावा जीवनेरे माई। हा। पण वोई भेवाळो छेनी हमाती। करतानी मुखदेव सुमरन को सुनने को दिया कान, शाबाश। तिरने को दिया लीनता तो डूबने को अभिमान। अभिमान। करतानी हवाला हमार ज्ञानेश्वर महाराज को तमने रावणेर कहाणी। हा। परंतु वो टाइमे पर सोनारान फुंकली नळी, हा। आणि इकून तिकून गेले वारे। शाबाश। मनक्यान ई जड देहेर अभिमान कोनी, ये देहेन जतरा नानक्यापणेती बगाय एक दन मोठे भे जायवाळा छो। अन ओरे सारू ई भगवान परमात्मा केरो छे। हा। तुझ मारो भाई वीरा। करन भेन तुकारी देरीच भिया। आज ये मंडपेर माई, मळायेर माई मासीच, फुफीच, काकीच, दादीच, नानीच, से अधिकारीच। परंतु आज जेन तुळसाबाई करन कच, स्वर्गीय, देवतुल्य। आज का लागो भाऊ? स्वर्ग का लागो? देवतुल्य का लागो? आणि येथे कारणे निमित्तेती तम हम जे छा, संतांच्या संगती मनोमार्ग गती अन आकळावा श्रीपती येणे पंथे। करतानी संगत करणो गरजे। संगत करना नीचे की तो घटत घटत घट जाए। हा। और संगत करना ऊंचे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। शाबाश। हाँ, जो ईश्वर सिंग बापूर संगत कीदो, सेवालाल बापूर संगत कीदे, आज वंदूर नाम छ। हा। गीता छ। करतानी नु बेटी एके गीतेर माईती केवाळ छ। हा। मंडपे मा झुला रे मा याडी री मूरती दिसे नायका। ए बापू, आज ये फुलसिंग नाईक नगरे माईती एकच याडी चलगी, ओर सारू आतरी याडी जमा वेगी। एक जीवे सारू आतरा जीव जना तयार वे जावत भिया, ओर लार काहीतरी कारण छ रे। करतानी ये टाइमे पर आज पोती पोत रोतानी केवाळ छ। हा। ए दादी, ए याडी, आज हमने से मूर्ती दिकारी छ, तार मूर्ती का छे चाहे मंडपेर माईती। करतानी वो टाइमे सुद्धा भगवानेन प्रार्थना करे छे, भगवान, आय वे हमार जीवात्मान शांती मळ, हीच ईश्वर चरणी प्रार्थना करू छु। आणि मार कार्यक्रमेन मात रजा लुचू, अतराच बोलतो विय। हा। अमर गड ईश्वर सिंग बापू। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक साहेब।